अब छत्तीसगढ़ शिक्षा मंडल महानदी भवन रायपुर के आदेश म कोरोना संकट लॉकडाउन बेरा म लइका मन के स्कूली अध्ययन के ध्यान ला लेकर के अब शिक्षा के द्वार ला खोल दिया गिस हे, जहां लइका मन के विद्यार्थी हित बर सोशल डिस्टेंस के दायरा और दूरिया ला अपना करके बैठाए जावत हे, जहां ऑनलाइन और ऑफलाइन के चक्कर ले दूर अब कोरोना संकट बेरा म शिक्षक मन पारा मोहल्ला, गली और चबूतरा आठ परछी में जा करके लइका मन के विद्यार्थी जीवन ला संवारे बर भरपूर मेहनत करत दिखाई देवत हें। मास्क और सोशल डिस्टेंस ला अपना करके अब लइका मन कई महीना बाद स्कूल ज्ञान अध्ययन खातिर क्लास गुरु से अपन शिक्षा ग्रहण लेवत दिखाई देवत हें। हमर चैनल में लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। छत्तीसगढ़िया 24 घंटा से ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।